शेर और हिरन के दोस्ती। एगो जंगल में सिम्बा नाम के एगो दयालु शेर रहत रहे। सिम्बा एक दिन आपन जंगल में टहलत रहे कि तभी तेज बारिश होखे लागल। ई बेमौसम बारिश त हमके परेशान करके रख देले बा। आज हमर जंगल में घूमे के मन रहे, लेकिन ई बारिश त आज हमरा मूड के सत्यानाश कर देहलस। तभी सिम्बा के नजर एगो पेड़ के नीचे खड़ा भइल हिरन पे पड़ल, जौन बारिश के ठंडा पानी के वजह से कांपत रहे। सिम्बा दौड़ के हिरन के लगे जाके कहलस, के हउआ तू? तू हमरा जंगल के हिरन त नइखा लागत। अपना सामने शेर के देख के हिरन डरा के कहलस, हमार नाम सिंह है। हमरा जंगल के राजा अचानक गायब हो गई। राजा के ना रहला से जंगल के संतुलन बिल्कुल बिगड़ गई। हमरा अपन जान बचा के इजा आवे के पड़ल। हिरन के बात सुन के सिम्बा हिरन के बहुत गौर से देख के गुस्सा से कहलस, सिंह नाम त शेर के होखेला, तहार कैसे हिम्मत भइल अपन नाम सिंह रखे के? सिम्बा के बात सुन के सिंह हिरन कांपे लागल। तभी सिम्बा जोर जोर से हंस के सिंह हिरन के ओर देख के कहलस, हमरा के देख के घबराला के जरूरत नइखे दोस्त, हम बाकी शेरन जैसन नइखी। खैर छोड़ा, जब तक तहरा जंगल के शेर वापस नइखे आ जात तब तक तू हमरे जंगल में रहा। चला हमरा साथे, आज हमर मूड बहुत बढ़िया बा। सिम्बा शेर सिंह हिरन के अपना साथे अपन गुफा में लेके आ गई और ऊ दिन के बाद सिंह हिरन सिम्बा शेर के साथे रहे लागल। कुछ ही दिन में सिम्बा और सिंह हिरन के दोस्ती पूरा जंगल में प्रसिद्ध हो गई। एक दिन सिम्बा शेर और सिंह हिरन जंगल में टहलत रहन स कि तभी वहाँ पे बिल्लू भेड़िया आ पहुँचल और सिंह शेर से कहलस, कैसन बानी महाराज? हम तो एकदम बढ़िया बानी बिल्लू, तू बतावा, तू एजा के रास्ता कैसे भुला गईला? महाराज, पूरा जंगल में आपके और हिरन के दोस्ती के ही चर्चा फैलल बा। इतिहास में हिरन और शेर के दोस्ती के बारे में केहू नइखे सुन ले। आपके नइखे लागत कि हिरन से दोस्ती आपके प्रजाति पर सवाल खड़ा कर दी? हमरा इतिहास के बारे में कौनो जानकारी नइखे। हम बस इतना जानतानी कि सिंह हिरन हमार जिगरी यार हा। अब तू जा सकेला बिल्लू। बिल्लू गुस्सा से वहाँ से चल गईल और अपन साथी टिल्लू भेड़िया से कहलस, ई बेवकूफ सिम्बा त शेर के प्रजाति के नाम ही खराब कर देले बा। एगो मामूली हिरन से दोस्ती आखिर उ कैसे कर सकेला? हम तो कहतानी ई बात के बढ़ावा दे के जंगल के सब प्राणी के सिम्बा शेर के खिलाफ कर दो। टिल्लू भेड़िया के बात सुन के बिल्लू भेड़िया कुटिल मुस्कान के साथ कहलस, सही कहा तारा, आखिर हमनी के जंगल के मान सम्मान के सवाल बा। टिल्लू भेड़िया भी मक्कारी से मुस्कुरा के बिल्लू से कहलस, तू सही कहला बिल्लू। जब दूसरा जंगल के राजा के ये पता लगी कि हमनी के जंगल के राजा एगो मामूली कामचोर हिरन के साथे घूमेला, तो उनका नजर में हमनी के जंगल के का अहमियत रही हो। बिल्लू भेड़िया आहिस्ता से टिल्लू से कहलस, तू आज ही जंगल के सब प्राणी के गुप्त रूप से एकत्रित कर, हम उस सब से बात करब। और हाँ, ई बात केहू के खास करके सिम्बा शेर के ना पता चले के चाहिए। टिल्लू भेड़िया जंगल के सब प्राणी के गुप्त रूप से मीटिंग बुलौलस। बिल्लू भेड़िया उस सब प्राणी के तरफ देख के कहलस, जंगल वासियों, आप तो जानी ले कि हमनी के जंगल के राजा सिम्बा के दिमाग सटक गईल बा। ऊ एगो मामूली हिरन से दोस्ती कर ले बा, जौन की हमनी के जंगल खातिर घातक बा। बिल्लू भेड़िया के बात सुन के वहाँ खड़ा भइल हाथी दादा बिल्लू भेड़िया से कहलन, जंगल के राजा अगर हिरन से दोस्ती कर लेले तो में तोहके का आपत्ति बा? आपके सोच के का हो गइल बा हाथी दादा? एक तो शेर हिरन से दोस्ती कैसे कर सकेला? शेर के खौफ जंगल में होए के चाही, मगर जौन तरह से सिम्बा हरकत कर रहल बा ओसे ओकर खौफ खत्म हो जाई और दूसरा जंगल के शेर के ही जंगल में आक्रमण करे के बहाना मिल जाई। बिल्लू भेड़िया के बात सुन के वहाँ खड़ा भइल मीनू लोमड़ी गहरा सोच में डूब के कहलस, तो फिर तू बतावा हमनी के का करे के चाही? तू सब के एकजुट होके हमार साथ देवे के चाही और हमके राजा घोषित कर दा लोग। हम भी शेर से कम ना हई। भेड़िया भी शेर के जैसन घातक, खतरनाक और बुद्धिमान होखेले। बिल्लू भेड़िया के बात से सब जंगल के प्राणी सहमत हो गईलन स, बस हाथी दादा के छोड़ के। हाथी दादा तुरंत सिम्बा के लगे जाके कहलन, महाराज, आपके यहाँ से चल जाए के चाहिए। सिम्बा हाथी दादा के बात सुन के चौंक के कहलस, ऐसन काहे कह रहल बाड़ा?
ई हमार जंगल हा और हम अपन जंगल छोड़ के काहे जाई। हाथी दादा सब घटना बता के सिम्बा शेर से कहलन, महाराज, बिल्लू भेड़िया जंगल के सब प्राणियन के आपके खिलाफ कर देले बा और यूं कुछ ही देर में एकजुट होके इजा आवते हुई हैं। आप सब प्राणियन के मुकाबला नहीं कर सकत। फिलहाल आपके इजा से जाए में ही भलाई बा। ई सुन के सिंह हिरन उदास होके आपन दोस्त सिम्बा शेर से कहलस, ई सब हमरे वजह से हो रहल बानू। ना हम आपके दोस्त होती और ना ही ये सब होइत। आपके जंगल छोड़े के जरूरत नहीं खे महाराज। हम खुद ही जंगल छोड़ के जा रहल बानी। ना हमार दोस्त, हम ही जंगल के शेर हई। भले ही जंगल के सारा प्राणी एकजुट हो जाए, लेकिन शायद उ नइखन जानत कि शेर जब खुद पर आ जाए तो उ सब केहू पर भारी पड़ जाला। चला हमरा साथे। सिम्बा शेर हाथी दादा और अपन दोस्त सिंह हिरन के लेके ऊ जगह पे पहुंच गइल जहाँ सब जंगल के जानवर बिल्लू और टिल्लू सहित जमा रहन स। सिम्बा कुल प्राणियन के ओर देख के कहलस, आखिर हमार सिंह हिरन के दोस्ती पर आप सबके का एतराज बा? काएगो शेर हिरन से दोस्ती नहीं कर सकत? शेर के बात सुन के बिल्लू भेड़िया कुटिल मुस्कान के साथे कहलस, उ सबसे का बतियावताड़ा, हमसे बात करा। बिल्लू भेड़िया के बात सुन के सिम्बा शेर क्रोधित होके कहलस, हम अपना जंगल के वासियन से बात कर रहल बानी बिल्लू भेड़िए, तो से बात नहीं करत। हम इ लोग के राजा हैं। आप राजा बानी ना, आप राजा रहली। शायद आपके नहीं खे पता कि जंगल के सब प्राणी अपन राजा हमके मान ले बाड़े। बिल्लू भेड़िया के बात सुन के सिम्बा शेर के गुस्सा 7वां आसमान पे पहुंच गइल। तू अपना आप के समझे लगा बिल्लू भेड़िया? तोहरा इ जंगल के राजा बने से पहले हमसे युद्ध करे के पड़ी। सिम्बा शेर इतना कहले ही रहे कि तभी सिंह हिरन सिम्बा से कहलस, महाराज, आपके ई बिल्लू भेड़िया से युद्ध करे के जरूरत नहीं खे। ई भेड़िया खातिर हम ही काफी बानी। हम एकरा साथे युद्ध करब। ई सुन के शेर और बाकी सब जानवर बुरा तरह से चौंक गइलसन। बिल्लू भेड़िया हंस के सिंह हिरन के ओर देख के कहलस, अब हमार इतना बुरा दिन आ गइल कि हम एगो हिरन के साथे युद्ध करब। हम तोहके युद्ध खातिर ललकार रहल बानी। अगर हम युद्ध में मारल गईनी तो तू हमार मांस आराम से खा सकेला। सिम्बा सिंह हिरन के रोके के बहुत कोशिश कैलस, मगर सिंह हिरन ना मानल। कुछ देर में सिंह हिरन और बिल्लू भेड़िया के बीच युद्ध छिड़ गई और ई युद्ध में सिंह हिरन जंगल के सब जानवरन के आश्चर्य में डाल देलस। सिंह हिरन बड़ा आसानी से बिल्लू भेड़िया के हरा देलस। बिल्लू भेड़िया गुस्सा से कहलस, तू तो एगो मामूली हिरन हुआ, आखिर तारा पास इतना शक्ति कहाँ से आ गई? बिल्लू भेड़िया इतना कहले ही रहे कि तभी रंग बिरंगा किरण के साथे सिंह हिरन एगो शेर में परिवर्तित हो गईल। ई देख के सब और ज्यादा हैरान हो गईलन स। ई कैसन चमत्कार बा? तू तो शेर में परिवर्तित हो गईला। तभी उहवा रंग बिरंगा किरण के साथे एगो साधु प्रकट होके सिम्बा शेर से कहलन, तहारी दोस्त हिरन एगो शेर ही है सिम्बा। ई हिरन हमरा एगो श्राप के कारण बनल। जब ई शेर रहे त निर्दोष और कमजोर प्राणी के मार देवत रहे। यही से हम एके श्राप दे के एगो कमजोर प्राणी में परिवर्तित कईनी, ताकि एकरा पता लगे कि कमजोर भइला के एहसास का होखेला। हिरन बनला के बाद ही फूट फूट के रोए लागल। तब हम एकरा से कहली कि जब तू हिरन के ही रूप में कौनो ताकतवर के साथे युद्ध के परिस्थिति में युद्ध करबा त तू फिर अपन असली रूप में आ जाइबा। इतना बोल के साधु वहाँ से गायब हो गईले। सिम्बा दूसर शेर के ओर देख के कहलस, अब हम समझली कि तू अपन नाम सिंह हिरन काहे बतौले रहला। काहे कि असल में तू सिंह ही रहला और जौना जंगल के बारे में तू बतावत रहला उ जंगल के राजा तू ही रहला ना? दूसर शेर मुस्कुरा के कहलस, तू बिल्कुल सही कहला। अब हम अपन जंगल जा रहल बानी, लेकिन हमनी के दोस्ती बरकरार रही। सिंह शेर अपन जंगल वापस चल गईल। सिम्बा शेर बिल्लू और टिल्लू भेड़िया के धक्का दे के जंगल से बाहर निकाल देलस।